नमस्कार प्रणाम। हम भोजपुरिया सिंगर नेहा परमार हुआ सभी भोजपुरी श्रोतागण के सावन के बहुत बहुत बधाई हो। अभी अभी हमारे एगो गाना रिलीज भइल बा जेकर नाम बा कंवर पिया ले ले ह। ओकर दो लाइन रो रो के गा के सुनावत तानी। पिया डराही बड़ तू जनी भूलई ह, अशोक के देव घर हमके घुमई ह। पिया डराही बड़ तू जनी भूलई ह, अशोक के देव घर हमके घुमई ह। देर जनी बाजार में लगई ह, हाँ लगई ह। कंवर पिया ले ले आई ह, कंवर पिया ले ले आई ह। एक स्टूडियो बा जे पटना में बा, ओकर नाम बा शिवम फिल्म्स। शिवम फिल्म्स के डायरेक्टर बारे शिवम आर्या जी, जो कि बहुत अच्छा इंसान बारे। और शिवम फिल्म्स जो बा वो पटना में बा और यहाँ कम खर्च में बहुत अच्छा काम होला। एक खातिर वो लोग से हाथ जोड़ के विनती बा कि यहाँ पे ज़रूर आए एक बार। और फिर शिवम फिल्म्स के सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। धन्यवाद।